अगर आप भी चाहते हैं JM के म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन के घंटी को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा वैशाली। सिंगिंग बाय संजीत यादव। गाँव में हमारा छोड़ के जन दोसर दुनिया बसाइले बही, गलती कौन कैलियो करे जा हमारा के ठुकराई देलही। गाँव में हमारा छोड़ के जानू दोसर दुनिया बसाइले बही, गलती कौन कैलियो करे जा हमारा के ठुकराई। जहिया परतो से नुरवा तोरा मंगिया में, जहिया परतो से नुरवा तोरा मंगिया में, जन ऊ दिन मरबो भोर हरिया में, जन ऊ दिन मरबो भोर हरिया में। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा वैशाली। प्यार तोरा से कईने रखियो करके हम विश्वास गे, कुछ दिन बाद तू चल जइबे करके हमर आस गे। प्यार तोरा से कईने रहियो करके विश्वास गे, कुछ दिन बाद तू चल जइबे करके हमर आस। कैसे देखबो विदाई जत गोरिया में, कैसे देखबो विदाई जत गोरिया में, जन ऊ दिन मरबो भोर हरिया में, जन ऊ दिन मरबो भोर हरिया में। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा वैशाली। राइटर चंदन यादव के तू मान जइभी कनिया, यादव संजीत के ना तू भूल भी है गे रानिया। हो राइटर चंदन यादव के तू मान जइभी कनिया, यादव संजीत के ना भूल है गे रानिया। सपन में अइबे नहीं रोतिया में, सपन में अइबे नहीं रोतिया में, जन ऊ दिन मरबो भोर हरिया में, जन ऊ दिन मरबो